मैं गुजारिश करूंगा डॉक्टर इनाम भट्टी से, जो मेहरान इंजीनियरिंग यूनिवर्सिटी के प्रोफेसर हैं, आज की इस जो दस्तखती मुहिम है, उसके हवाले से आपके सामने वो पेश करेंगे। डॉक्टर इनाम भट्टी। साइम सदाईं करीं मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सभु आबाद करीं। अॼु सिंधू दरिया ते 6 नवां कैनाल ठाहिण ख़िलाफ़ ही अवामी पिटीशन जो ऐवान जेको गॾु थियो आहे, उन जे आॾो असीं ही पिटीशन रखूं था। हज़ारे सालनि खां सिंधू दरिया सिंध जे वजूद, जियापे, सुञाणप ऐं ज़राअत जो वसीलो रहियो आहे। सिंधू दरिया सां सिंध जो हज़ारे सालनि जो तहज़ीबी, तारीख़ी, मुआशी ऐं समाजी ॻाढापो हुजण सबबु उन्हीअ ते सिंधियुनि जो कानूनी ऐं आइनी हक़ हुजण खां केरु बि इनकार नथो करे सघे। पर अफ़सोस जो वफ़ाक़ी पंजाब हुकूमतुनि रियासती ताक़त वसीले स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल जहिड़ो ग़ैर आइनी इदारो जोड़े ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव जे नाले में लखें एकड़ चोलिस्तान जी रेगिस्तानी ज़मीन आबाद करण लाइ चोलिस्तान कैनाल ऐं ग्रेटर थल कैनाल ठाहिण जी रिश्ता शुरू करे चुका आहिनि। पंजाब सतलज दरिया ते चोलिस्तान कैनाल खां 12 ई महीना पाणी वहाइण जे लाइ मिड रांझा, शाह जीवणा ऐं चनियोट डैम जा मनसूबा पिणु रिथे चुको आहे। उन्हनि डैमनि खे भरण ऐं चोलिस्तान जी 60 लख एकड़ ज़राअत जे लाइ तयारु थींदड़ ज़मीन खे आबाद करण लाइ जेको पाणी सतलज दरिया ताईं पहुचाइण जे लाइ फीडर कैनाल ठाहिया पिया वञनि, तंहिंखां पोइ सिंधू दरिया सिंध जे घुर्बल हिसे जो पाणी सखर बैराज ताईं पूरो पहुची न सघंदो। पंजाब जे रेगिस्तानी ज़मीनुनि खे आबाद करण जूं उहे रिथाऊं सिंधू दरिया ते सिंध जे कानूनी ऐं आइनी हक़ खे तस्लीम न करण ऐं सिंध जे माण्हुनि जो मुआशी क़त्लेआम करण बराबरि आहे, जंहिं जे नतीजे में सिंध जी लखें एकड़ ज़राअत जोगी ज़मीन सोकड़े जो शिकार थी वेंदी। गॾोगॾु कोटली बैराज खां हेठि पाणी समुंड ताईं न पहुचण जी सूरत में सिंधू दरिया मुकमिल मौत जो शिकार थी वेंदो, जंहिं जे नतीजे में कराची ऐं हैदराबाद समेत सिंध जे अक्सर उन्हनि शहरनि जिन जे पीअण जो पाणी सिंधू दरिया मां हासिल थिए थो, उन्हनि खे पीअण जो पाणी मिलणु ॾुखियो थी वेंदो। हीअ रिथा सिंधू नदीअ जे मौत, माहौलियाती तबाही, मुआशी बर्बादी ऐं लखें माण्हुनि जे बेघर थियण जो सबबु बणिजी सघे थी। असांखे लाज़मी तौर ते तुर्त क़दम खणणु घुर्जनि त जीअं सिंधू नदीअ जे मौजूदा हैसियत खे मुस्तक़बिल जे नस्लनि लाइ महफ़ूज़ रखी सघिजे ऐं हिन तबाहीअ खे रोके सघिजे। उन करे अचो त हिन पिटीशन ते पंहिंजी सही करे सिंधू दरिया खे बचाइण लाइ भरपूर कोशिशि करियूं। साॻी पिटीशन आउं उर्दू में बि पढ़ां थो त जीअं मीडिया ऐं जेके उर्दू ॻाल्हाईंदड़ हिते वेठल आहिनि सिंधी, उन्हनि जे लाइ बि हुजे। सिंधू नदी पर 6 नई नहरें बनाने के खिलाफ अवामी पिटीशन। हज़ारों बरसों से सिंधु नदी सिंध के वजूद, हयात, शनाख्त और ज़राअत का ज़रिया रही है। सिंधु नदी का सिंध से हज़ारों बरसों का तहजीबी, तारीखी, मुआशी और समाजी ताल्लुक होने की वजह से इस पर सिंध के कानूनी और आइनी हक से कोई इनकार नहीं कर सकता। मगर अफसोस कि वफाकी और पंजाब हुकूमत रियासती ताकत के ज़रिए स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल जैसे गैर आइनी इदारे की तश्कील के ज़रिए ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव के नाम पर लाखों एकड़ चोलिस्तान की रेगिस्तानी ज़मीन को आबाद करने के लिए चोलिस्तान कैनाल और ग्रेटर थल कैनाल बनाने की मनसूबाबंदी शुरू कर चुकी है। पंजाब सतलज नदी पर चोलिस्तान कैनाल को 12 महीने तक चलाने के लिए मिड रांझा, शाह जीवना और चन्योट डैम के मंसूबे भी तैयार कर चुका है। इन डैम्स को भरने और चोलिस्तान कैनाल की 60 लाख एकड़ बंजर ज़मीन को सैराब करने के लिए जो पानी सतलज नदी तक पहुंचाने के लिए फीडर कैनाल बनाए जा रहे हैं, उनके बाद सिंधु नदी को सखर बैराज पर अपने हिस्से का पूरा पानी हासिल करने में शदीद किल्लत और दुश्वारी होगी। पंजाब की रेगिस्तानी ज़मीनों को आबाद करने के ये मंसूबे सिंधु नदी पर सिंध के कानूनी और आइनी हक से इनकार करने और सिंध का अवामी और मुआशी कत्ल-ए-आम करने के मुतरादिफ होंगे। क्योंकि सिंध की लाखों एकड़ ज़रई ज़मीन बंजर हो जाएगी और कोटली बैराज से नीचे पानी समंदर तक न पहुंचने की सूरत में सिंधु नदी मुकम्मल तौर पर ख़त्म हो जाएगी, जिसके नतीजे में कराची और हैदराबाद समेत सिंध के बेशतर शहर, जो कि अपने पीने के पानी के लिए सिंधु नदी पर इन्हसार करते हैं, उन्हें पीने का पानी मिलना मुश्किल हो जाएगा। ये मंसूबा सिंधु नदी की मौत, माहौलियाती तबाही, मुआशी बर्बादी और लाखों लोगों के बेघर होने का सबब बन सकता है। हमें फ़ौरन इकदाम करने की ज़रूरत है ताकि सिंधु नदी की सेहत को आइंदा नस्लों के लिए महफूज रखा जा सके और इससे तबाही से रोका जा सके। इसलिए आइए, हम इस पिटीशन पे अपने दस्तखत करके सिंधु नदी को बचाने की भरपूर कोशिश करें। मेहरबानी।